ठठो पगार पुलिस जी हद में मुर्गी फार्म तां फुट दौरान ॻोठाणनि हथां चोर पिस्टल सूदो सघो इतला बावजूद पुलिस पहुची न सघी। बगान वेचो मुर्गी फार्म तां चोरी जी नियत सां आयल ॿिनि फोरन मंझां हिक खे पिस्टल समेत पकड़ियो वियो पर पुलिस खे इतला ॾियण बावजूद बगान पुलिस पहुची न सघी। मालूम थियो आहे त ॻोठाणनि तरफ़ां पकड़ियल चोर जो तालुक़ गुलाम लाइ शहर सां आहे। उहो मोटरसाइकिल चोरी कंदो आहे। हुन जो वॾो नेटवर्क आहे जेके ठठो ज़िलो ऐं सिजावल ज़िले मां वॾी अंग में मोटरसाइकिलियूं चोरी कंदा आहिनि। ओॾा ॻाढ़ो थाणे जी हद मां हाजी उमर वगाम जे घर मां नामालूम चोरनि हिक मोटरसाइकिल 2 रिढूं चोरी करे फरार थी विया। जॾहिं त ॻाढ़ो पुलिस अॻो निंड सुतल। हुतां जे समाजी हलकनि एसएचओ ॻाढ़ो ख़िलाफ़ एक्शन वठी चोरनि खे गिरफ़्तार करण जो मुतालबो कयो आहे।